हमरा सुने में आइल बा कि कोनो चाचा कहतारे कि 26 में दुनिया खत्म बा। तो आज रहल 31 दिसंबर, तो कनी आजो बना खा के चैन से सुते के काल खत्म है। तो वो इना न कहल जाए कि भूखे मरनी है जा। तो हम दुकाने से जब घरे जातनी है तो 1 किलो मुर्गा के मीट ले लगनी है और ओकरी बाद साधु से कनी साधु चलो बनावल जाता एक साधु कनी काम करो तू धो, हम वीडियो बनाओ तनी बढ़िया। तो साधु बाबू बड़ी आराम आराम से मीट के पूरा धोत है और तनिए देर में धो के एकदम रख दिल है एकदम फ्रेश। तो आज के हमनी के जौन चिकन बनावतनी 3-4 जना मिल के बनावतन जा। तो ओकरी बाद चूल्हा के वरी धरावल ओइ पर तसली के वरी धैल। ओकरी बाद जौन मरचा मसाला प्याज कटल उ के होरिए कटले बा, मसाला के वरियो पीसले बा। तो सब सामान रेडी कैला के बाद अब जैसे ही तसली गरम भइल त एमे डला गइल ह सरसों के तेल। तो सरसों के तेल जितना डाले के उतना डला गइल ह। ओकरी बाद बोतलों खलिया देनी है जा यही में। ओकरी बाद इमें डलाइल है जीरा। तेल गरम हो रहा, जीरा डालते एकदम मतलब जले लागल। ओकरी बाद इमें डला गया फोरन जो रहल लाल मरचा और तेजपात। तनिए देर में एकदम बढ़िया से भुजा गया। तो इमें अब डाले के बारी आ गया काटल प्याज। तो जितना प्याज काट के धर रहा सब डला गया। एक संग खड़ा लहसुन भी डलाइल ताकि ठंडी के सीजन बा। एमे कच्चा लहसुन के एकदम मस्त बना के खाए के चाहिए। तो सब डालला के बाद एक अच्छा से भूजल गइल। एक गलाव खातिर खूब बढ़िया से तेल में भुजा गइल। और आप लोग बता दी कि प्याज के गलाव खातिर सबसे बढ़िया उपाय बा जल्दी खातिर कि इमें नमक डाला जाए। तो स्वाद अनुसार जितना नमक होला हम पहले ही डाल देनी में। और एक बाद प्याज भूजे में जल्दी एकदम गल के पानी हो जाला प्याज और समय बचेला और बहुत अच्छा से गलेला। तो तनी में ढकाइल तलही प्याज एकदम गल के देखिए एकदम लाल हो गया। तो हमारा तो बुझाइल जर गल बा लेकिन जलल ना रहल। तो इमें पीस जौन धो के धर रहा डलाए लागल। तो सब पीस आराम से इमें डला गया। ओकरी बाद तनी में चला दिहल गई पूरा पीस के ताकि प्याज में बढ़िया से मिल जाए। ओकरी बाद में हल्दी डला गया जितना जरूरत रहल। हल्दी डालला के बाद फिर से के तनी में चला दिहल गया कि हल्दी भी मिल जाओ। और संगे संग हम कहनी कि अब चलावले जाता तो में जौन पीसल मसाला बा उहो डला जाओ कि संग ही मिला दिहल जाए। तो पीसल मसाला भी डाल के अच्छा से मिलावल गया। तनी मनी जौन में कटोरा में मसाला लगा रहा पानी मिला के तनी डला गया कि धरी ओरी ना पीस। और ओकरी बाद के खूब बढ़िया से चलावल गया। और चलावला के बाद के तनी देर खातिर ढक के छोड़ा गया। तो तनिए देर बाद फिर एक ढक्कन उठौनी है तो खूब बढ़िया खदकत अल। तो अब कनी अब टाइम आ गई बा खलियोरी चला देवे के। ओकरी बाद इमें का डाले के बा, इमें डाले के बाद गरम मसाला। ओकरी बाद पानी माने गरम मसाला माने पैकेट वाला मसाला डाल के एक अच्छा से चलावे के बाद तो फिर से तनी मनी पानी डलाइल ह। जितना ग्रेवी के गरज होला उतना पानी डला गया। ओकरी बाद कनी तनी और चलावे के। तो चलावला के बाद एक हम तनी ढक के रख देनी है। फिर तनिए देर ढकला के बाद हम एक ढक्कन उठौनी है और इमें डाले के रहला हमके गरम मसाला। तो मसाला डला गया। ओकरी बाद में देखिए आराम से जो धनिया के पत्ती काट के धर रहा खूब बढ़िया से इमें चारों छिटा गया। और एक बाद मीट जैसे एकदम बन के रेडी रहा चिकन। तो ये डालला के बाद तनी मन चला के और एक फिर से ढक दिया गया ताकि जौन एक खुशबू तो यही में अच्छा से मिक्स हो जाओ। मिक्स भइला के बाद हमने के चूल्हा बुतौनी हो जाए सीधा तसली के नीचे उतरा गया। अब बारी अल खाए के। तो आप लोग देख सकते हैं कितना शानदार बन के एकदम रेडी बा। कलर भी बहुत शानदार भइल बा। ये बड़का लेग पीस तो बहुत ही शानदार है कलर आयल है। और आप लोग को बता दी कलर ना है स्वाद भी बहुत बढ़िया रहा। हम पहले ही चीख ले रहनी हो कि नीमक उमक सही बा कि ना। तो हमके पहले ही स्वाद पता चल गया। तो हम कहनी कि पहले रवि बाबू के खियाव के कहे से बड़ी मेहनत कर बनाती खा के कहता बहुत ही मस्त भइल बा, लाजवाब भइल बा। तो कहनी चलो अब तू खा बोल अब हमार बारी बा। तो हम बता दी कि लेग पीस आज ले रहनी हम ही कहनी आज हम ही खाए लेग पीस के। तो आप लोग के बताएं कि आज हमारे यहाँ जौन चिकन बनल बा एक संगे लिट्टी ना बना के मोटकी रोटी बनल बा ताकि ठंडी के दिन में तनी ढेर देर ले रोटी गरम रही। तो हम एगो बाइट डालनी है मुँह में बहुत स्वादिष्ट लागल। ओकरी बाद कहनी लेग पीस ले लेबे तो सधाई। तो लेग पीस खैनी है और बहुत ही वाकई में बहुत ही टेस्टी भरल। तो वीडियो और ब्लॉग कैसन लागल कमेंट करी, लाइक करी।